और परफॉर्मर बहुत अच्छे तो मैं देखते हैं ना दिल से आवाज आती है। क्या आती है पहले पूछ तो लो। थैंक यू किए जा रही है। ही दिल के मामला की रखी हा कदम संभार के की बात करे दखियन के चुपके प्यार से कि अच्छा बाकी बोलत नहीं खू इतना खुशी हम सहना पैती कि अच्छा बाकी बोलत नहीं खू इतना खुशी हम सहना पैती कि जे बोल दे तू आई लव यू मरी जैती कि जे हम तुमको बोल रहे हैं ना यार, तुम दूसरे पे क्यों ले रही हो? अरे पगली हमसे मतलब रखो ना। काहे दुनियादारी में हमारा सेम नहीं है। हमने एक ही चीज कहा था कि हवे प्यार पूजा कि हवे प्यार ईश्वर ई बात के हूँ कि हमनी के दुश्मन भइल बाटे दुनिया और जी बयाब के हो बजरिया से होला ना कोनो हाथ ना बजरिया से होला उमरिया के लोग बजरिया से होला उमरिया के लोग बजरिया से होला कहाँ कोनो जात पात पूछे न जियाला नजरिया से हो
चाह के भी तू भूल न पाईबू, चाह के भी भूल न पाईबू, साथ रही परछाई प्रीतिया रौरी के सताई प्रीतिया औरी के सताई। फैसला कटरिया से हो ला, पगली के भइल बाटे आज हमरा पता प्रेम के उमरिया के रोग है नजरिया से होला। काफी देर से सबके कुछ तुम्हारी फरमाइश आज अपने में मिल बांट के गा रहा है। कुछ तुम्हारी